छेद या सीड ब्लास्ट वगैरह होथे, वो सब चीज़ के दवाई हरे। तो ओला आप मन देखत हव, ये दे वायगो दवाई हरे, बायर कंपनी के। गुड मॉर्निंग सब संगवारी मन ला, हमर गौरव कीर्ति ब्लॉग के ओर से हार्दिक स्वागत है। तो दोस्तों, आज के नए ब्लॉग में हमन आप मन ला देखाबो कि अभी हमन पापा के साथ में खेत आए हाबो, में दवाई के स्प्रे करत हन। पापा उधर स्प्रे करत हाबे, एक ठन खेत ला पूरा स्प्रे कर चुके हन। ये वाला खेत हरे, बड़े खेत हरे, तेला स्प्रे कर चुके हन। अभी छोटे खेत दो ठन हे, तो ओला भी स्प्रे करत हन। एकर बाद ए तरफ और हे एक ठो खेत, वहू भी स्प्रे करना है। तो संगवारी हो, हमन जो दवाई लाहन, वो ह तना छेद या सीड ब्लास्ट वगैरह होथे, वो सब चीज़ के दवाई हरे। तो ओला हमन अभी से स्प्रे करत हन, ताकि ज़्यादा बीमारी जो मत फैले, ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन देखत हो, पापा वहाँ स्प्रे करत हे। वो वाला जो खेत है एक ठन, वही वाला हमर खेत हरे। और ये जो है वो रेगहा कट्टू लेथन ते हरे, और ये वाला एक खेत हरे हमर, ठीक है, दोनों है जो दिखत हे आप मन, एक बीच में कौहा पेड़ है, ओ पार, ओ पार हरे। तो ज़्यादा कन खेत नहीं संगवारी हो, वैसने अउ है दो ठो खेत और है संगवारी हो, ओ तरफ जेला आप मन देखे होहू, जहाँ धान बुआई करत रहेन और एक बार हमन नींदा और मतलब खातू वातू डाले बर रहेन, तेकर वीडियो भी बनाए रहे हो मैं, ओकर चैनल के लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूँ, तो वहाँ से आप मन जाके देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन देखत हो, ये दे वायगो दवाई हरे, बायर कंपनी के। तो एला हमन लाए हवन, स्प्रे करत हन एला। ये 250 ml के हरे संगवारी हो, इंसेक्टिसाइड। और एक और दवाई है, जेला अभी स्प्रे करत हन, ये देखत हव। तो संगवारी हो, देखत हो आप मन, ये दे एक और दवाई हावे, जेकर नाम है क्रिस्टिटोडिया करके है। एजोक्साइट्रोफिन 11% और टेबुकोनाजोल है 8.3% है संगवारी हो, 1 लीटर वाला हरे। तो यही मन ला स्प्रे करत हन हमन। और एक स्प्रेयर हमर खराब हो गे रिहिसे, ये दे, तो दूसरा करके स्प्रेयर लाए रहेन, अभी खराब हो गे रिहिसे, ये वाला स्प्रेयर है, ये ला घर लेगहूँ मैं ह। पापा छीतत तहाँ नहीं हो, ये वाला लेगहूँ, हमर घर के हरे, दूसरा करके ला, उही में भी छीतत हे, वहाँ दे हवे पापा। ये वाला खेत हरे हमर मन, हमर घर खेत हरे, ती में छीतत हे। तो संगवारी हो, आज के वीडियो में कैसे लगिस तेला हमला आप मन कमेंट करके बताहू, और चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, दोस्तों में शेयर करहू। फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।